हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला लेके आया हूँ कवर्धा के अपन पुराना बस स्टैंड, जो बहुत ही पुराना बस स्टैंड रहिस हे संगवारी हो। और आज आप मन देख सकते हो, ये जगह कितना वीराना और कितना खाली खाली हो चुके हैं। ये देख सकते हो आप मन, बहुत ही सुनसान और बहुत ही वीराना लगत हे। तो अभी आज मैं आप मन ला अपन ये पुराना बस स्टैंड के पूरा व्यू, पूरा नज़ारा दिखाने वाला हूँ और आसपास के दुकान वाले भैया मन के का कहना है, वो ला भी आप मन ला मैं अपन वीडियो के माध्यम से बताने वाला हूँ। तो बने रहना। और काला काला ये पुराना बस स्टैंड याद आथे ये जगह हा, तो आप मन जरूर बताहू। और संगवारी हो, जेन भी अगर आप हमर चैनल में नया आए हो, तो हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा दू। तो आवा चलो वीडियो ला शुरू करथन और पूरा वीडियो में आप मन ला आज पुराना बस स्टैंड दिखाबो, तो बने रहू। और ये देख सकते हो आप मन, चारों तरफ के नज़ारा जो है बहुत ही खाली खालीपन और बहुत ही पुराना, एकदम देख सकते हो, एकदम वीराना लगत हे। जहाँ पे पूरा बस लाइन से खड़े रहत रहिस हे, वहाँ पे पूरा खाली खाली नजर आत हे। और देख सकते हो काफ़ी सुनसान और बहुत ही वीराना लगत हे। तो बने रहना आप मन। आज लेके चलथन आप मन ला हमन पूरा बस स्टैंड दिखाबो। और ये देख सकते हो आप मन, यही रहिस अपन कवर्धा के पुराना बस स्टैंड, जोन बहुत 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 पुराना हरे। और काला काला पता है कतेक पुराना हरे, वोला भी आप मन कमेंट करके बताना। और ये देख सकते हो आप मन संगवारी हो, हमन पहुँच चुके हरन। और ये तरफ देख सकते हो आप मन ला, ये तरफ देखो, ये डहर देख सकते हो, आमा वाले भैया मस्त आमा लेके आए हुए हैं, ये देख सकते हो आप मन। और ये बहुत ही पुराना देवांगन भोजनालय, बहुत ज़्यादा पुराना ये होटल हरे, जो सदियों से चले आत हे ये जगह में। और यहाँ पे देख सकते हो आप मन, ये देखो, पूरा खाली खाली और पूरा एकदम अजीब लगत हे संगवारी हो। ये जगह में अभी आए हुए हैं हमन ह, ये देख सकते हो आप मन चारों तरफ। आगे में आप मन देख सकते हो रेवा बांध तालाब है और ये तरफ के दुकान भी है। और ये सब दुकान वाले भैया मन अंदर में बहुत सारा लोग यहाँ पे अपन अपन रोजी रोटी कमात रहिन, खात रहिन हे, बेचत रहिन हे। आज वो मन तो यहाँ पे नहीं दिखत हे, बाकी कुछ कुछ दुकान जो बड़े दुकान है वो सब यहाँ पे लगे हुए हैं। ये तरफ देख सकते हो आप मन, ये साइड भी अंदर में आ चुके हैं हमन, जैसे कि ये देख सकते हो। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, हमन आ चुके हरन बस स्टैंड के अंदर में। ये देख सकते हो पूरा नज़ारा, और यह बहुत ही खाली खाली और बहुत, कहा जाए तो एकदम ज़्यादा खंडर और पूरा खाली हो चुके हैं। यहाँ पे बहुत सारा दुकान वाले रहिन हे, जिन पहली लगात रहिन हे, अभी बिल्कुल खाली खाली हो चुके हैं, ज़्यादा नहीं है। तो आप मन देख सकते हो ये तरफ, और आप मन ला अभी और दिखाने वाला हूँ मैं, हाँ, लोगों से बात भी कराने वाला हूँ, तो बने रहना आप मन। और ये तरफ देख सकते हो, ये जो दुकान हरे मनिहारी दुकान, बहुत पुराना दुकान है। यहाँ पे आप मन देख सकते हो सब, ये देखो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, भैया मन के यहाँ पे जनरल स्टोर है, मनिहारी दुकान। तो अभी भैया से बात करबो। जय जोहार भैया। जय जोहार दीदी। तो आप मन की ये जो शॉप है, कतेक साल से चलात रहे हो आप मन? ये तो मेरे पापा जी चालू किए थे। हाँ। सब पहले पान ठेला था हम लोग का। हाँ, हाँ। धीरे धीरे करके, इतना स्ट्रगल करके हाँ, हाँ। आज जनरल दुकान किए हैं। अच्छा। और कम से कम ये मेरे ख्याल से 20 साल हो चुका होगा। 20 साल हो गया? हाँ, 20 साल हो चुका होगा। मतलब आपके बचपन से आप देखते आत हो? बचपन से देखते आ रहा हूँ मैं। है ना? तो भैया, जैसे कि यहाँ से बस स्टैंड तो चले गए आप दूसरा जगह में, और बिल्कुल एकदम वीराना हो गए, खाली खाली, तो आपके दुकान में का फर्क पड़िस, एला बताओ। वो तो फर्क पड़े है दीदी, वो तो हाँ। हमला नहीं, सभी ल फर्क पड़े है, मैं हाँ, हाँ। एक झन के बात नहीं है। हाँ, हाँ। अब पहली जो भी रहिस हे, बस हमर स्पेशल तो खइबे तो बसे यात्री रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। और अब धीरे धीरे आ भी जही मार्केट, हाँ, ऐसे हाँ, बात वो तो नहीं है। लेकिन अभी जो फर्क पड़े वो तो फर्क पड़े, हाँ, वो तो आप देख सकते हो बस स्टैंड का हालत ला, खाली सही बात है, एकदम खाली हो गई। हाँ, हाँ, मतलब आपके जो परिवर्तन होता है, हाँ। होगा, ऐसा नहीं है कि नहीं होता नहीं है, और वो हाँ। बना हो तो जाएगा ही। बिल्कुल, बिल्कुल, सही वो तो बात है। नहीं है, नहीं जाएगा वाला बात है। हाँ, हाँ। लेकिन अभी इतनी जल्दी नहीं जानी थी। हाँ, वो तो है। वो अपना ओपिनियन है। अभी हाँ। मेरे को लगता है कवर्धा उतना बड़ा नहीं है। जी, जी, बस स्टैंड के लिए, दूसरे के लिए जरूरी है। हाँ, हाँ, सही बोल रहे हो भैया। हाँ, हाँ। और जैसे कि सबको परेशानी हो रहा है, यात्री को हो रहा है, हमको भी हो रहा है। जी, जी। अब मैं बोलूँगा मेरे बिजनेस पर्पज से आ जाएगा, लेकिन परेशानी तो है मेरे को। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, सही बात है। धंधा में तो फर्क आता है। धंधा क्या है? हाँ, हाँ। वो है क्या है, मंदी है, कभी तेजी है। हाँ। अब फर्क तो पड़ेगा, अब किसको बोलेंगे भाई? सही बात है भैया। सरकार सबका है, सबका सुनता है। सही बात है, सही बात है। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, दिक्कत तो सब ला उठाए ल पड़त हे, हर दुकान वाले मन के यही प्रॉब्लम है, काबर कि यहाँ पे बहुत ज़्यादा समस्या आ चुके हवय। अब बस स्टैंड यहाँ से चले गए हे, तो जो यात्री रहिस हे, उंखरे मन द्वारा एखर मन के खरीदी होवत रहिस। अब आज के डेट में यहाँ पे तो बिल्कुल आप मन देख सकते हो, ये सामने हरय, जहाँ पे पूरा बस खड़े रहत रहिस। और ये देख सकते हो आप मन, पूरा अभी पूरा वीराना हो गए, एकदम खाली। और यहाँ पे लोगों के आना जाना भी बंद हो चुके हैं। तो यहाँ पे दादा बैठे, कहाँ से आए रहो दादा आप मन? चारभाठा। चारभाठा से। तो ये पास किसे बैठे रहो? टाइम पास कर। पहली एमे बस स्टैंड रहिस बाबा, आप बहुत दूरिया चल दे, तो आप मन बताओ अब। नहीं जा सकते, वहाँ कहाँ जा सकते? ऐसे का? अभी नजदीक है तो लेना देना हर चीज है, बढ़िया होत है। हाँ, हाँ। गाँव में दिक्कत होती है, वहाँ, यहाँ से सामान लेके वहाँ गाँव में दिक्कत होती है। भारी समस्या है ना? और फिर वहाँ से आगे फिर समस्या है। हाँ, हाँ। अब तो वहाँ उतार के जा, वहाँ थोड़े जा। हाँ, हाँ। यहाँ आए बर हमार समस्या है। सही बात है। हैं? सही बात है। हर चीज की समस्या है भाई। हाँ, तो देख सकते हो बाबा अभी यहाँ पे आए हुए हैं और पूरा बस स्टैंड के तो आप मन देख सकते हो हालत, तो इतना दूर जाए के बाद सबके पूरा परेशानी बढ़ चुके हैं, काबर कि आए जाए के व्यवस्था नहीं रहे। और यहाँ पे जितना भी दुकान रहिस हे, अउ अंदर में छोटे छोटे दुकानदारी अपन करत रहिन, उखर मन के अभी पूरा चलना भी बंद हो चुके हैं। और ये तरफ देखथन अभी एक दो ठो बहुत पुराना जूता पालिश वाले भैया यहाँ पे बैठे हुए हैं। जय जोहार भैया। तो अभी आप मन के चलत हे? धंधा पानी कुछ नहीं है। कुछ नहीं है। एकदम फाके मारता है, खाली। हाँ, बस खाली। तो बस स्टैंड तो चले गए। हाँ। तो आप मन के अभी इरादे नहीं है का पूरा नया बस स्टैंड जाए के? तो वो अंदर बैठा था, किधर जाबो? अरे, मतलब मना है का? अरे, तो यहाँ कहाँ बैठो वहाँ धूप में? हाँ, वो तो है, सही बात है। अंदर में जगह होगा, यही बैठे, यही चलते हैं। हाँ। सामान ला रोज कहाँ लाबो लेके? हाँ, वो भी है। अब उन्हें रखन देती, मतलब बैठन जाके तुम्हें रख दे तीर में। हाँ, हाँ। कहाँ से आत रहो भैया वैसे आप मन? यही कह रहा हूँ, कितना साल से आप मन के दुकान यहाँ चलत रहिस? 10 साल। 10? जब से बस स्टैंड बने हैं ना, तब। हाँ, ये जब से बने तब से। यहाँ देख सकते हो संगवारी हो, ये जूता वगैरह रिपेयरिंग करत रहिस भैया मन, पालिश वगैरह करत रहिन हे। और आज इखर मन के पूरा बहुत ज़्यादा प्रॉब्लम हो गए यहाँ पे। अभी एक आध दू झन आथे कि नहीं आए दिन भर में? आथे, मनिहारी भी आथे। हाँ, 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 हाँ। तो पहली से मतलब अभी कम हो गए, लोकल आदमी बस बना रहा थे, बाहर ही बाहर ही नहीं आए अब। लोकल अब कहाँ ही भैया, बस स्टैंड तो अब हाँ, वही डर चल दिस, वैसने देख सकते हो पूरा दलिद्री। सही बात है, ये देख सकते हो पूरा गंदा हो गए। हाँ, नहीं, नहीं, सही बात है। यहाँ पे पूरा गंदगी भी हो चुके, पूरा देख सकते हो आप मन, पूरे नज़ारा यहाँ के बस स्टैंड के। हाँ, सही बात बोलत हो। जी, जी, जी। और ये तरफ भी पूरा बस वगैरह रहत रहिस, वो भी ये देख सकते हो आप मन, पूरा खाली है। और यहाँ पे भी भैया है, दे अभी एक चलत हवे काम। जय जोहार भैया। अउ बढ़िया चलत हे काम धाम? नहीं चलत हे, फिर भी चेहरा में देख सकते हो कितना सुंदर मुस्कान है भैया के। यहाँ बस स्टैंड में इतना बढ़िया इंकर मन के काम चलत रहिस, आज के डेट में पहली आवाज़ में बिल्कुल ठप हो गए, पूरा ठप। अब वहाँ नहीं जान सकत किदे, वहाँ एंट्री नहीं हुआ है। वहाँ कुछ जगह से नहीं हुआ है। ऐसे का? आदमी जात, अंदर जात नहीं आदमी है। हाँ। जा कास कर वहाँ जाके। सही बात है ना, यहाँ से वहाँ बहुत फर्क पड़ गिस, है ना? तो देख सकते हो भाई, बहुत ज़्यादा समस्या के आज इखर मन के लिए बहुत ज़्यादा समस्या आ चुके हवय। छोटे मोटे दुकान इखर मन के चलत रहिस हे, बेचारा मन 15-20 साल से जब से बने कहा तब से चलात रही यहाँ। और ये देख सकते हो अपन ये बस स्टैंड ला, अब आज इखर मन के काम वाम भी पूरा ठप हो चुके हैं। और ये तरफ आप मन देख सकते हो, ये जो है आप लोहारा रोड जाए के माँ विंध्यवासिनी मंदिर तरफ के रोड में। और ये देख सकते हो आप मन, ये इधर पूरा दुकान मन ला देख सकते हो आप मन, छोटे छोटे सब दुकान। और ये जो यहाँ सामने में, और ये तरफ भी आप मन देख सकते हो, घड़ी वाले दुकान है रिपेयरिंग के, जैसे कि छोटे से यहाँ पे। और यहाँ देख सकते हो, ये छोटे से मस्त घड़ी के दुकान रहिस हवय। अब बताओ जी, बस स्टैंड तो चले गए, तो चलत बढ़िया धंधा पानी है तोर? तो जाना ही था एक दिन। हाँ, वो तो जाना ही था, ये भी सही बात। परिवर्तन भी जरूरी है ना। हाँ, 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 हाँ। अब चल रहा है, ऊपर वाला दे रहा है दाल चटनी। बस, मतलब चलत हे, आज वो पहली हुए तो फर्क आ गिस होही, है ना? हाँ, लेकिन परिवर्तन भी तो जरूरी है। हाँ, ये तो है। अब ये देखो, अभी तो चला गया, लेकिन जल्दी परिवर्तन नहीं हो गया। कैसे करोगे भाई, सरकार के आगे? हाँ, वो तो है, सरकार जो कर दे वही सही है। हाँ, अब इधर बिल्कुल गाड़ी वाड़ी, कोई भी, कुछ भी गाड़ी वाड़ी नहीं आया है ना, देख सकते हो भाई। अउ इंखर मन के चलत हे, चलत हे, दुकान चलथे थोड़ा बहुत। दाल चटनी निकल जाता है। बस, आपके भी बहुत पुराना दुकान है रहे, है ना? मेरा? हाँ? मेरी दुकान है 2003 की। 2003 से है। तो देख सकते हो भाई, यहाँ पे 2003 से ये छोटे से घड़ी के दुकान है, आज तक चलत हे। और आगे भी आप मन यहीं रखहू कि नया बस स्टैंड तरफ जाहू? यहीं रखहू। तो देख सकते हो, यहीं रही और यहीं पे रह के ही इमन अपन रोजी रोटी कमाही। और जैसे कि आप मन देख सकते हो, भैया भी मन बहुत पुराना हरे और एमे और दो चार लोग रहिस हे, उंखर मन ले गए का, कुछ कुछ रहिन तेन मन। तो देख सकते हो, यहाँ पे और कुछ कुछ रहिस हे, वो तो सब चले गए, लेकिन बाकी आप मन देख सकते हो, ये बस स्टैंड के जो नज़ारा है, पहली से बहुत ज़्यादा और गंदा हो चुके हैं, काबर कि यहाँ पे साफ सफाई के कुछ भी अब जरिया नहीं रह गए, काबर कि बस आना जाना, पैसेंजर के आना जाना, रुकना ठहरना सब तो बंद हो चुके हैं, तो गंदगी भी वैसी फैल गई है संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो चारों तरफ। और आसपास के पूरे छोटे मोटे दुकान वाले मन के लिए तो थोड़ा समस्या है, और वहाँ भी नहीं जा सके, काबर कि उनकर मन के लिए वहाँ पे जगह भी अलाउ नहीं है। और ये देख सकते हो आप मन ये तरफ, और बाकी कुछ कुछ दुकान है जो अभी भी बढ़िया है, बाकी परिवर्तन भी ज़रूरी है। और कुछ कुछ लोगों के कहना है कि इतना ज़रूरी भी नहीं रहिस हे, लेकिन अब हो गए सो हो गए। और यहाँ पे देख सकते हो आप मन पूरा, ये देखो बाहर के जो ये तरफ के नज़ारा रहिस, पूरा चारों तरफ गाड़ी घोड़ा मस्त खड़े रहा है, अभी पूरा खाली हो चुके हैं, जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ। ये देखो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, ये रहिस अपन कवर्धा के पुराना बस स्टैंड, जहाँ पे आज मैं आप मन ला लेके आए रहे हूँ संगवारी हो, ये पुराना बस स्टैंड के नज़ारा दिखाए बर। तो आप मन देख सकते हो चारों तरफ के ये जो नज़ारा है वो कैसे लगत है आप मन ला, कमेंट में जरूर बताहू। और ये पुराना बस स्टैंड काला काला पसंद रहिस हे और नया बस स्टैंड अउ काला काला पसंद हवय, ओला बताना। और काला प्रॉब्लम होवत हे, काला प्रॉब्लम नहीं होवत हे, ये ला भी बताहू। और का सही होही संगवारी हो ये जनता मन के लिए और दुकान वाले मन के लिए या दूर दूर से आथे पैसेंजर उखर मन के लिए आए जाए बर। तो आप मन देख सकते हो ये कवर्धा के अपन पुराना बस स्टैंड, जेकर आज हालत का हो चुके है। और मैं आज आप मन ला पूरा ये पुराना बस स्टैंड घुमाए बर आए रहे हूँ, याद ताज़ा करे बर आए रहे हूँ संगवारी हो, काबर कि बहुत लोगों के यहाँ पे बहुत ही प्यारा प्यारा याद मतलब जुड़े हुए हैं। तो आप मन देख सकते हो अपन कवर्धा के पुराना बस स्टैंड आज मैं पूरा घुमाए हरव, ये देख सकते हो अपन वीडियो के माध्यम से। तो संगवारी हो, ये वीडियो अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो मस्त प्यारा प्यारा कमेंट कर दू और साथ ही साथ मोर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से मन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।